जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के बहुत बहुत स्वागत हे मोर व्लॉग में, कविता साहू व्लॉग में। ये मोर फर्स्ट व्लॉग हरे संगवारी हो। वैसे तो मैं बहुत दिन के सोचत रहे हूँ कि व्लॉग बनाओं करके, लेकिन बना नहीं पात रहे हूँ। तो आज सोचे हूँ कि कोशिश किया जाए, है ना। तो संगवारी हो, सबसे पहले मैं अपन इंट्रोडक्शन देत हूँ कि मोर नाम कविता साहू हे और मैं चंद्रपुर महाराष्ट्र से, महाराष्ट्र के रहने वाली हरों, है ना। वैसे हमन छत्तीसगढ़ के हरन, पर मोर जो पूरा ससुराल फैमिली हे वो यहीं चंद्रपुर में ही रहिथन, है ना। तो संगवारी हो, ये अभी शाम के समय हो चुके हे और मोर छोटे से बाबू भी हे। तो आप मन ला मोर डेली लाइफ स्टाइल के व्लॉग देखे बर मिलही, है ना। मया दुलार सपोर्ट बनाए रखहू। और संगवारी हो, अगर मोर वीडियो अच्छा लगही तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, है ना। एक यूट्यूब फैमिली बनाना चाहत हूँ करके मैं व्लॉगिंग स्टार्ट करे हूँ। वैसे तो मैं अभी फ़िलहाल कुछ काम नहीं करत हूँ, ग्रेजुएट हूँ मैं हा, है ना। तो फिर सोचे हूँ कि चलो कुछ न किया जाए तो फिर व्लॉग से ही स्टार्ट किया जाए। अगर संगवारी मन के सपोर्ट रही तो एक दिन सफलता जरूर मिलही करके मैं यही सोच के मतलब व्लॉग स्टार्ट करे हूँ। तो आप मन हा अपन मया दुलार बनाए रखहू। आज के व्लॉग यहीं तक रखथों, मिलथन नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।